बस यार, क्या मस्त माल है। या भैया। छन्नू। कहाँ जात हस गा? भाई, चाय बर तो मैं अंबिकापुर जात हूँ। हाँ। पर सोचेंव कि रोशनी के पास साथ में ले जाऊँ। रोशनी के घर में गेंव तो घर में ताला लगे हे छन्नू। ना जाने रोशनी मोला छोड़ के कहाँ चल दिस यार। रोशनी के यार भूल जा। बात कर सक भाई। रोशनी के होगे मर्डर, ओकर दाई के होगे कत्ल। भाई, कैसे बात झूठ हे? सत्य है। यही। तोर अउ रोशनी के प्रेम संबंध चलत हे ना, तोर बाबूजी ल पता चल गे। तोर बाबूजी कथे, दरोगा, 2 लाख रुपया अउ 2 एकड़ जमीन धर अउ महतारी बेटी के हत्या करा दे। का कहे? माँ बेटी के हत्या करा दे। बेटी के हत्या हो गे। हो गे। पर हत्या करने वाला कोन हे भाई? अरे, ये जानत हों कि रोशनी मोर प्यार हे, आज तैं मोर प्यार ला छीन ले। जमीन चाहिए, पैसा चाहिए, किसी के प्यार में कोई प्यार नहीं चाहिए। ठीक हे भाई, तो का पैसा जमीन कोनो दे देथे, का कोनो मर्डर कर सकथस? बता रे, काकर मर्डर करूं? ये तोर सामने खड़े हे मोर भाई। मोर नाड़ी ढीला हो गे भाई। भैया, रोशनी के मर्डर नहीं होय। का? रोशनी के मर्डर नहीं होय। तो का जिंदा हे? जिंदा हे। अरे, तो चल ना भाई, मोला मिला दे। चल ना भाई, मिला दे बे करा। तो कोई उपाय बता दे भाई। ये हाँ। ये पेपर में लड़की, ये कोन लड़की, देख ना, चिन्ह तो। वाह, फोटो तो रोशनी के यार। हाँ, ओला कैसे नहीं चिन्हबे? फोटो तो रोशनी के। त पेपर में फोटो। एकर शादी हो गे। काकर साथ मोर भाई? तैं समझ सकथस यार। मोर साथ? रोशनी के शादी मोर साथ हो जाही? पर मैं तो अंबिकापुर जात हूँ भाई। गोली मार अंबिकापुर। तो का घर वापस? वापस। चल तो मोर भाई। का हो गे अब? चलो। हाँ? एक साथ जाबो त बाबूजी शंका हो जाही यार। अरे हाँ यार। ऐसे करते का? कैसे? तैं अगुवा, मैं बाद में आत हूँ। ये आइडिया ठीक रही। ठीक रही ना? हाँ। मैं बाद में आत हूँ भाई। बिल्कुल समय ना। अरे तोर पीछे पीछे आत हूँ मैं। ले चल ठीक है। मैं दाऊ जी। अरे, जे काम मैं तोला सौंपे, ये हो गे? आज तो जगह लेग के धसा। हाँ। चिरई चिंव नइ कही, कौवा कांव नइ कही। वाह रे दरोगा, वाह। अरे, मोर घर के कांटा टल गे रे, मोर घर के कांटा टल गे। दाऊ जी, हाँ। ये दे, कार में चाय पीहूं कहिके निकलेंव ना गा, हाँ। तो देख ना पेपर में का छपे हे। अरे, ये पेपर में दोनों झन के नाम छपे का हे? अरे, वो असन वाला ना हे। ये लड़की फोटो। हाँ, ये लड़की फोटो ला देखत हूँ मैं। एकर शादी होइया। शादी? हाँ। तब तैं का सोचे हस? येला मैं दीपक भैया सोचे हंव। वाह रे दरोगा, वाह। अरे, जे काम मोला करना हे, जे काम मोला सोचना हे, वो काम ला तिही पूरा करत हस रे दरोगा। अउ आगे काम ला घला मिहीच पूरा करहूं गा। बोला रे, तभे बोल रे। अउ आगे रात के काम ला मिहीच पूरा। अउ आगू डाहर के काम ला। अउ आगू डाहर के काम ला। भाई, ये का बात हे बेटा? आज तो हम घर में भैया चरवाहा, अउ घर के मालिक बड़ हाँसत हे, अउ बड़ खुश हो। बता ना गा, महुआ। जानू बेटा, बता ना गा। तहूँ सुन रे। भाई? तहूँ देखबे। तहूँ बड़ खुश हो। महूँ देखहूँ, महूँ सुनहूँ, बड़ खुश हो जाहूँ गा। कतक जमेदारी, कतक जमे। बता ना गा, का बात हे? अरे बता रे, तेरे को बता रे। यहाँ पेपर में फोटो देख ना, फोटो। टूरी के। ये तई, ये लइका फोटो बड़ सुंदर दिखत हे बेटा। हाँ, एकर शादी होवइया हे। एकर शादी होवइया हे। हाँ। ई, काकर संग गा? एकर संग हो। भैया सोचे हे वो। का कहिथे दरोगा? तैं नोनी ला मोर दीपक बर सोचे हस? हाँ। सिरतोन कहां रे दरोगा। हाँ। जतिक बेर ले फोटो देखत हंव बेटा। हाँ। मोर मन अतिक खुश हो गिस गा। का? एकर संग हमर दीपक के जोड़ी हा राम अउ सीता कस दिखही बेटा। दाई, अउ तुमन हा दशरथ अउ कौशल्या कस दिखहू दाई। अब मैं बीच में हुड़ुकमान। जय सिया राम। कस या दीपक के बाबूजी। हाँ। का तुमन ए नोनी ला हमर दीपक बर? हाँ, हमर दीपक बर सोचे। बढ़िया करे हो, एकर संग हमर दीपक के जोड़ी बड़ सुंदर दिखही दीपक के बाबूजी, बड़ सुंदर दिखही। हमरा ए घर में 16 आना बहू चाहिए हो। अरे, हमर बैंक में से कोई हाँ, भगवान के देन हमर घर में का अरे, सब भरपूर है। तब? ए, दाई। हाँ? सब बात ह ठीक हे, पर दीपक भैया कहाँ नइ दिखे हो? सिरतोनेच बेटा, या तो हमन ओकर बर टूरी खोजत हन, हाँ। अउ हमर लइका तो अंबिकापुर बर चल दिस गा। अरे, अभी मोटर स्टैंड में पहुंचे, बस नहीं बैठे। हाँ, अभी आधा घंटा लेट पहुंचे। वो बड़ा, बड़ा नौकरी करैया साहब है, तमाशा करत हे। घर ले नहीं निकलो यहाँ तो। खुशी रे बेटा, खुशी रे। ये दरोगा। हाँ, दाई। कत्ती सुंदर बात हे का? तो? यहाँ दे हमन दीपक बर लइका खोज रहिन। हाँ। दीपक अंबिकापुर बर चल दिस, अभी घर में आ गिस हे। हाँ। हमन सब झन एला पसंद कर डारे हन। हाँ, हाँ। तो दीपक हा अचानक कर पूछबे का, अउ दिखाबे लइका ला। जा तो का कही दीपक, दिखाबे जा। हाँ, हाँ। आ का भैया देखी देखा। अरे। ये देखी देखा। हाँ मोर भाई, का बात हे? ए, पेपर में लड़की के फोटो देख ना। हाँ, देखत हूँ। एला हमन तोर बर सोचे ना। वाह यार। तो ये कोई बताए के बात हे मोर भाई? तो तू भाई बाबू को ताई कहा था? ओहो, तो देख ना देख, ते सबो बात ला ते जानत हस यार। सब बात ला मैं जानत भाई, सब बात ला मैं जानत हूँ। वाह। तो दाई बाबू कहीं नहीं जानत तो हूँ। कहा लगा? मैं फिट करूँ का? हाँ, मुझे बता दे। मैं सेटिंग करत हे लगे। हाँ। पसंद कर डरी। का? पसंद कर डरी। दीपक पसंद कर डरी। ये कर। दीपक के बाबूजी, हमर लइका ए नोनी पसंद कर डरी। ऐसे। तुमन बिल्कुल देरी मत करो। हाँ। ये कहाँ के लइका हे, काकर लइका हे, ये बिल्कुल पता करो। मोला ये घर में यही बहू चाहिए दीपक के बाबू। 16 आना बहू। हाँ, हमला 16 आना बहू चाहिए। एकर संग हमर दीपक के जोड़ी मस्त बनी। हाँ, हाँ, हाँ। ए दरोगा। ओए। जा ना बेटा, ये लइका कहाँ के तेला खोजे ना। अब सुन तो का, हाँ। कहीं वो सगा मिल गे, हाँ। वो अपन लइका ला हमर बेटा बर दे बर तैयार हो जाही। होगे, होगे। त ते मोला फोन करे बर मत भुलाबे। अउ मोबाइल ला चूल्हा पाट में बने रखबे। कते चूल्हा पाट में राखथे गा, मैं खिड़की करी से टावर में लेके राखहूँ। टावर कहत रहे। हाँ, दीपक के बाबूजी। हाँ। सबो बात बन जाही त तुमन मोला फोन करे बर मत भूलो। चल ठीक हे। हाँ। ते घर की तैयारी कर। ए, ए, जा, जा, ए फोटो ला जा तो बंधवा के रखबे, ले स्टूडियो में ले फोटो निकलवा के बंधवा के रखे रख। लइका भुलावे नहीं ना। नहीं भुलाओ, नहीं भुलाओ। हाँ, चल, ले, ले। दरोगा। ओए। तोर भैया। हाँ, भैया। छन्नू। चलो। चलो भाई। चलो। इही घर तो हरे गा। इही घर हरे। हाँ। एक काम कर। कैसे? अरे सगा तो के पता लगा। हाँ। ये सगा पारा, ये पारा सगा। अरे सगा मन आगे तइसे लागथे गा, चल निकल के देखना चाहिए। या। साहेब, साहेब, साहेब। साहेब, साहेब। ओकरेच बर तो आहे। साहेब, साहेब। अभी जो हाथ मिलाइस हे ना, हाँ। लड़का के पिताजी हे। अच्छा, लड़का के पिताजी का। अच्छा, ठीक, ठीक। पाँव परत। जय हो। अउ अभी जो जय करिस हे ना, हाँ। लड़का के गुड्डू हे। अच्छा, गुड्डू हे ना? एक ठो लड़का के भी फेर गुड्डू लगा। गड़बड़ा के का गा? ए सगा। हाँ दाऊ जी। मोर एक झन बेटा। अरे काना खोरा आपके सामने खड़े हे, अउ हम आपके लड़की ला देखना चाहते हैं। सही बात हे दाऊ जी। अरे तुंहर लड़का ल मैं देख डरे हंव। अरे मोर फर्ज बनथे कि मोर लड़की ला आप मन ला दिखावंव। हाँ। ठीक हे दाऊ जी। ए बेटी रेशमी, ए बेटी रेशमी। गोबर कचरा करत हे। सगा मन आगे बेटी, पानी निकाल। हाय। लस खा के ददा रे। रोगही नहीं तो। अभी सरी पानी में नहा के भुलकम नहीं गाते रहे। मोर राम नाम सत हो जा रही अभी। यहाँ। ये धरा। ये धरा। तोला बता रहे हो ना। लड़का या लड़का पिताजी धर के आत हो कहिके। तोला तो स्नो पाउडर के जरूरते नहीं हे पड़ रही। कम से कम ये चुंदी मत कोरते रे। ये खबर बठिला रे, ये खबर बठिला रे। फैशन बनात हे, आगी लगा के कर फैशन हम। दिनों दिन बढ़ते जावत हे। ओए! ये कहीं जानथस? लड़की कोंदी हे कि लड़की हे? अरे गोठियाथे कि नहीं गोठिया? गोठिया, गोठिया। गोठिया, गोठिया इसे ना। पांचवी फेल हो किसे? चलही रे दरोगा, चलही रे। ते चला सगा, ते चला। बस एक बात हे। हाँ। अरे हमर दीपक के का विचार हे? एक बार पूछ लेगा। हाँ। आज का विचारधारा, ये विचारधारा। हाँ, हाँ। का बात हे भाई? ये जो लड़की पानी धर के आइस ना, हाँ। वही लड़की हरे। अरे यार, बार बार ते मोला उहीच बात ला बताथस रे। तो बार बार तोर ददा ह बताए नहीं कहत हूँ ना। ये तो सब बात ला ते जानथस यार। अब बात नहीं जानत। तोर ददा कहीं नहीं जाने। तो मोला बताबे तब। तो मोला हलाकान कर ला। अरे, गुस्सा हो गया का रे? दिमाग टेंशन हो जाथे। अरे नहीं रे मोर भाई, टेंशन मत ले। देख छन्नूलाल, हाँ। बार बार वही बात ला पूछे ना, हाँ। तेकर वजह से बोल परे हो। देख भैया, अरे जब घर से यहाँ तक लास काम बनाहूँ कहिके, हाँ। तो आगे काम ला बनाबे तब जी। माने फिट करना छे का? ये कोई बात नहीं है मोर भाई। अच्छा। तय। जी छूटते छे, ए डहरा, आय। ए डहरा, कहाँ जाते थे? ते अतिक बड़ दाऊ के लड़का। हाँ। तोला ये गांव में बने रोंटा टूरी नहीं मिली थी? वाह यार। नहीं, रोंटा टूरी नहीं मिलिस का बता? ओहो। का हो गे ते में? उही रेगड़ी में धपा है। ए, वो तो रेगड़ी पर मिलिस होही, ओकर साथ फंसे है। ए छन्नूलाल, देख मोर भाई, अरे मया में ये सब नहीं देखे जाएगा। का मया मया कहत थे? मया मया होथे छन्नूलाल। जब देखो तब मया मया करत रथो। ओहो। अरे मया करत हे तब जानथे। हाँ, हम तो मया से नहीं करे हैं, काला जानबो जी। नहीं समझ पात हस। इही छथावा से झन मया करइया। ये दाऊ जी। हाँ। पसंद कर डरी। पसंद करी। हाँ। ए सगा। हाँ दाऊ जी। हमर लड़का आपके लड़की पसंद हे, मोर पसंद हे, यहाँ तक मोर दरोगा पसंद हे, पर ये शादी किस तरह करना चाहत हो भाई? दाऊ जी, अरे तुमन लड़का पक्ष वाले हरो, अरे मैं लड़की पक्ष वाले, हाँ। तुमन जैसे भी शादी करहो, वो सब मंजूर हे दाऊ जी। देखो सगा, हाँ। हमर एक झन बेटा, जब अपन बेटा के शादी में लाखों रुपया खर्चा कर सकता है, पर हमर जैसे बड़े आदमी मन अपन बेटी बेटा के शादी कर लाखों रुपया खर्चा करता है, और हमर देखी देखा एक गरीब भाई बहनी मन, वो मन अपन बेटी बेटा के शादी करथे, जमीन जायदाद बेच के, और एक आता हमर भारत सरकार एक दहेज प्रथा बंद करो, दहेज प्रथा बंद करो नहीं। ये दहेज प्रथा कब बंद होही? हमर जैसे बड़े आदमी दहेज देना, दहेज लेना बंद कर देबो, तो हमला देख के गरीब भाई बहनी मन, वो मन दहेज देना, दहेज लेना बंद कर देबो। तो मोर एक विचार हे सगा, एक आदर्श शादी करे के। वाह दाऊ जी, अरे मैं आप मन के विचार के बहुत बड़ा सम्मान करता हूँ, लेकिन एक बात है दाऊ जी। बताओ। अगर हमन आदर्श शादी करत हन, तो ब्लॉक के लड़की लड़का ढूंढना पड़थे। बिल्कुल है। और ओकर बाद तारीख तय करना पड़थे, तो ओकर बाद कुछ समय लगही। तुम ये कहत रहे हो, अरे आदर्श शादी नहीं करके अगर जयमाला शादी कर देते तो का होती? आपको मोर मुंह की बात है बिल्कुल नहीं। का बात? एक काम मोर घर में हो जाई, अरे चटक निपट भी। हाँ। सुंदर की बात है। पर सगा, हाँ। आप मोर बारे में सोचत हो कि सगा किसी शादी के लिए जल्दी तैयार हो कहिके, पर मैं अपन मुख से मोर बड़े का कहा, ये सब मोर बारे में, ए मोर दरोगा जा, ए दरोगा, ओ, ये सब मोर बारे में बता दे। हाँ, सगा। हाँ, सगा। हमर दाऊ जी कोई नानमुन आदमी नो हे। दिखत हे भाई, दिखत हे। हाँ, ये ऊपर में माला पहिने हे ना, सोना के हरे, सोना के। अउ ये नीचे में बड़े वाला पहिने हे ना, चांदी के हरे, चांदी के। अउ बीच में तीन ठन अउ हे। अच्छा, अच्छा, वो बीच वाले? बीच वाले? हाँ, हाँ। हटहा हरे, हटहा। हटहा। मैं तो सगा के चीज बता, अरे बाबू। हाँ। अरे वो बात तो बताए के तो हे। का का? वो वाला बात तो बता। अच्छा, हाँ, ओला के हे। बता, बता। सगा। हाँ, सगा। जा न हमर दाऊ जी घर जाके देखबे जी। काला जी? कोठा ला जी। अरे, कोठा में से का रखे हे जी? ऊपर पूरा पंखा लगे हे, नीचे में पूरा बिछे हे। भैंसा मन हा उठैया पता नहीं। का बतावत हस बे हा? वो भैंसा कब के कोठा में गिरे हे? वो तो सगा कर को छावे रहे। भैंसा उठ के रेंगत हे। मैं कैसे नहीं जानों? ये काहे की? अरे बाबू, सगा तो कोई ऐसे गोठ ला गोठिया कि सगा मोर तारीफ करे, तारीफ। या, येला के? थोड़ा दबा के। येला तरीका से बत्ती देत हवं। सगा। हाँ, सगा। हमर दाऊ जी घर बस, मेटाडोर, बोलेरो, पोकलेन, ये मन एको ठन नहीं हे। अरे, त का हे जी? एक ठन ट्रैक्टर हे। अच्छा। वहू पचवा पर हे। लस खवा देस रे पागल। ये डहर आ तो रे। काका। अरे, ये सब बात तो सगा कर बताए कोई बात नहीं है। त कते वाला का? अरे, मोर हैसियत के बारे में बता, हैसियत। ये वाला। या, येला के हे? फिर बताना चाहिए ना। बता, बता। येला फेर देत हंव तरीका से बाबू। सगा। हाँ, सगा। भारतीय स्टेट बैंक जानथस? अरे, वो पूरा भारत देश में जी। हाँ, वही वाला कहत हंव। जा ना, रायपुर में जाके पता करबे जी। काकर से जी? मैनेजर से जी। अरे, वो मैनेजर का बताही जी? मैनेजर बताही, बेचारा के 80 लाख कर्जा हे। हाँ, वो तो हो गया। अरे बाबू, हाँ। ओ बैंक में मोर 80 लाख रुपया जमा हे। त महीना के महीना काबर जाथस? ओकर ब्याज के पैसा बर जाथंव। क्या? अब मैं एक कर्जा पटाए जाथे कहाँ? ए दाऊ जी, अरे नाराज मत करो भाई। नाराज नहीं होई जी। अरे दरोगा, अरे कुछ ही मजाक कर देथे। अरे मैं जानत हंव तुम्हर शान शौकत का हे तेला। अब एक काम करो दाऊ जी, हाँ। मैं अंदर के शादी के तैयारी करत हंव। अच्छा, अच्छा। तुमन बैठक रूम में बैठो। ठीक है, ठीक। दरोगा। ओए। चल बैठक रूम में। चलो, सिटिंग रूम, सिटिंग। दरोगा। हाँ। अरे अब का जाना रे? काका। अरे सगा के जल्दी शादी के लिए तैयार हो जाए कह के। और भाई? अरे हम जानते रे बाबू। हाँ। गाँव भर में चले थे। कारड छपाथे। बाराती लेथे। बस लाथे। अब ये बाजा नहीं है ना, यह बाराती है नहीं। बाजा खन सब पर है ना? कैसे? ये हमर संगवारी मन ना, हाँ। बाजा पार्टी खोले हे। ऐसे? हाँ। हमर एक झन बेटा, चाहे 20 लगे, 25 लगे, लेकिन जोरदार अउ तगड़ा बाजा लगावे। मैं तो तरहा बाजा लगाहूँ ना, येरे गेरे बाजा तो लगाओं नहीं मैं। ये बाजा वाले भैया। हाँ जी। जय राम। राम राम। ये तुंहर बाजा पार्टी खाली हे का गा? खाली हे, कते तारीख बर हरे ते? 31, 32, 33। अच्छा, 31, 32, 33 माने फरवरी में पड़ही। फरवरी 3 दिन के। अच्छा, ठीक हे ना, खाली हे। तो का रेट लूहू भैया? कैसे उटपुटांग शादी रख दे दाऊ जी? हाँ, उटपुटांग शादी मतलब समझना चाहिए यार, वही लंदर फंदर वाला था। चल ठीक हे, कोई बात नहीं, ले लग जा, दे दे, 15,000 दे दे। अरे फालतू बात मत कर। एक भाखा तो बोलना यार। मैं तुमन ला 20,000 रुपया दूहूँ। ठीक के पोसा जही। हाँ, पर ये मत सोच, 20,000 रुपया तुमन ला मिलही। का? तुमन ला तो 15,000 ह मिलही। अरे। अब 5,000 तो मोर जेब में। तो मने बाजा म भी कमीशन खोरी का? अरे, बिना कमीशन के दुनिया ह नी चले यार। चल ठीक है, बन जही, बजा देबो। अउ डांसर वगैरह रखथो? अभी ना का पैसा उपराहा लगही भाई ओकर। अरे, डांसर पर जो पैसा लग जाए यार, हम देबो। ठीक है, बन जही। पर डांसर लेके आओ। ले, चल ठीक है, बन जही। आज हम व्यवस्था पानी देख लेबे हमरो मन के। नहीं, वो व्यवस्था थोड़ा क्लियर करो तो। हमन बिल्कुल सादा वाला हरन भाई। सादा वाला है? तुमन एक नंबर आदमी हरो यार। अउ मैं ये जे किकिर मेटम गे म पता करे, जितना बाजा पार्टी पूरा मंदहा पार्टी हे गा। या। हाँ, पूरा मंदहा है भैया। नहीं, हमन सादा वाला हरन भाई। हाँ, समझ गए ना भैया। सादा बोले मतलब दार भात कहा तो समझ गए। अरे यार, सादा मतलब लाल के नी चले कहाथन भैया। या! देखे, मसाला ह नी चले, प्लेन चलही कहाथे। हर दिन में समझे जरूर। हाँ, अउ कार तीर वाला ना चलही जो है। लो ठीक है भैया, आप समय में पहुंचो, व्यवस्था बना के रखत हो। ठीक है। जय राम। राम राम। दाऊ। हाँ, कैसे? बाजा फिट हो गए। आवाज तरीके से बोलो। वाह, जबरदस्त है भैया। चलो जी, चलो जी। का बाजा बजाए, कोई समझ नहीं आए साहब। जतका बेर के आहो, ततका बेर के भोंगरा भोंगरा गा राजा भोंगरा भोंगरा, भोंगरा भोंगरा गा राजा भोंगरा भोंगरा। का भोंगरा भोंगरा बाजा लगा हो यार, थोड़ा तरीका से लगाओ ना यार। अरे यार, पी खा के तमाशा लगा हो। अरे हम बरतिया यार, पीबो खाबो नहीं, बरतिया कैसे कहलाबो हम? बहुत बताए रहे हो, सादा वाला रंग के, हमर व्यवस्था कैसे नहीं होही? हर व्यवस्था आखिरी में होही, पर खा ले ले। अरे ते हर फरमाइश करना भैया, तो फरमाइश नहीं पूरा करबो तो बोल। अरे यार, अच्छा फरमाइश, नींबू चाट ले। हाँ, ऐसे बोल। गोल गोल भाटा। ठीक है ना? ऐसे ऐसे बाजा गाजा लगाओ ना यार। अरे यार, तुम बाजा वाला के मुड़ी कर दो का? चलो लगा। अभी त देहू बेल्हारी के बाजार मा, देहू बेल्हारी के बाजार मा, देहू बेल्हारी के बाजार मा, बेल्हारी के बाजार मा। खतरा रोगही, लंबड़ी अउ रेगड़ी हो। जतका के हम डांस नी लान, ततका हमर गोड़ हाथ में चोट डरी। हे दरोगा। ओए! चलो। चलो, चलो। बसे हो, ऐसा मैंने सोचा था। शांति में डूबा हूँ मेरे, कभी ऐसा मैंने सोचा था। ना तुम बिल्कुल वैसी हो, ऐसा मैंने सोचा था। खुश रहो, आबाद रहो, जहां भी रहो, बर्बाद रहो। आबाद रहो कि हमका? ए, सुन। हाँ। शादी हो गे। हो गे। अउ तोर भैया कहाँ?